अभी आप मन ला एक ठी हास्य गीत सुनात हंव, ध्यान लगा के सुनिहा। अरे कहाँ गंवा गे मोर चप्पल, कोई पाए ह का गा? अरे कहाँ गंवा गे मोर चप्पल, कोई पाए ह का गा? पहिनत रहे रोज गोड़ मा, कहाँ भुलाए नइ जानेंव गा। अरे कहाँ गंवा गे मोर चप्पल, कोई पाए ह का गा? करिया करिया चप्पल मोरे, 8 महीना पहिने हंव। करिया करिया चप्पल मोरे, 8 महीना पहिने हंव। तुन तान के बउरत रहेंव, कति बर छोड़े हंव। तुन तान के बउरत रहेंव, कति बर छोड़े हंव। निमगा तो गइस खियाए, तभो ले ये मोला रोवाए। अरे कहाँ गंवा गे मोर चप्पल, कोई पाए ह का गा? अरे पता नहीं गंवाए हे धन कोई चोरा के ले गे भैया। इहाँ चप्पल के चोरी जादा होथे, एकरे सेती कहूँ जाथंव त नवा चप्पल ला नइ पहिनंव, जुन्ना ला पहिर के जाथंव। हाल म 200 के चप्पल ले रहेंव, तेने ला कोन लेगे? जतका के भंडारा म पूड़ी अउ रसगुल्ला खाए नइ पाए ना, तेकर ले जादा के नुकसान। बड़ परेशानी भैया, बड़ परेशानी। कोहं मंदिर गए के अउ कोहं गए, चप्पल का छोड़े, एती चोरवा मन धरिच अउ चलिच। कइसे आन के चप्पल का पहिन के खीखो नइ लगे रे भैया, तेकर ले ना जुन्ना चप्पल का पहिन के ही जाना ठीक हे। नवा चप्पल कोहं पहिन के तैं गए कोनो जलसा महफिल म, तब 100% म कम से कम 80% चोरी के आशा रथे। एकर सेती ना जुन्ना चप्पल पहिन के ही कोहं जाना ठीक हे। त ये हास्य कविता कइसे लगिस, कमेंट करके बताहा।